पढ़ियो के देखी हमनी भैनी बेरोजगार जी, आ कुर्सी पावेला रउआ लोग करता निमार जी। हाँ, पढ़ियो के देखी हमनी भैनी बेरोजगार जी, आ कुर्सी पावेला रउआ लोग करता निमार जी। एक एक मत दे के तोहे कुर्सी पे बैठाइले, आ सुखा के असरा के फूल हमर दिलवे दुखाइले। कहली भौजी सुनह देवर जी, भैला जवान तू घर के चलाना चाही, भैला जवान तू घर के चलाना चाही। तो हमरा गाँव में एगो कर खाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। गाँव में एगो कर खाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। पढ़ियो के देखी हमनी भैनी बेरोजगार जी, आ कुर्सी पावेला रउआ लोग करता निमार जी। एक एक मत दे के तोहे कुर्सी पे बैठाइले, आ सुखा के असरा के फूल हमर दिलवे दुखाइले। कहली भौजी सुनह देवर जी, भैला जवान तो तोहे घर के चलाना चाही। तो हमरा गाँव में एगो कर खाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। कि गाँव में एगो कर खाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। यूपी बम्बे बिहार दिल्ली, यूपी बम्बे बिहार दिल्ली, ये सरकार जी तोहके बनाना चाही। तो हमरा गाँव में एगो कर खाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। तो गाँव में एगो कर खाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। बुझनी रउआ तो सफर करीले प्लेन में, धक्का खाता नी जा हमनी के ट्रेन में। रोजे पार्टी दिवाली होता राउर फ्रेंडे या फैन में, यहाँ भूख रोटी के बाद नींद नहीं आवेला नैन में। हो रउआ तो सफर करीले प्लेन में, धक्का खाता नी जा हमनी के ट्रेन में। रोजे पार्टी दिवाली होता राउर फ्रेंडे या फैन में, यहाँ भूख रोटी के बाद नींद नहीं आवेला नैन में। ए सरकार जी सुनी, रउआ तो सफर करीले प्लेन में, धक्का खाता नी जा हमनी के ट्रेन में। रोजे पार्टी दिवाली होता राउर फ्रेंडे या फैन में, यहाँ भूख रोटी के बाद नींद नहीं आवेला नैन में। केहूँ अमीर त केहूँ गरीब बा, सब करे अलगे अलगे नसीब बा। बिहार सरकार और यूपी सरकार से हमार विनती बा कि हमरे एक एक लाइन पर ध्यान देवे लोग, और हम का कहतानी कितना सही कितना गलत कहतानी ये रउआ लोग के ऊपर बा। और रउआ लोग ये बात के ये गाना के सीरियसली ली, और जौन भी कमी लागता एक सुधार करी, और हई मुररिया के प्यार दुलार आशीर्वाद प्रदान करी। केहूँ अमीर त केहूँ गरीब बा, सब करे अलगे अलगे नसीब बा। बाकी ही जरा के हाथ देश के सत्ता नहीं आना चाहिए, बाकी ही जरा के हाथ देश के सत्ता नहीं आना चाहिए। कैसे? तो जवन घुसखोरवन चोरवन लोग बा, जवन देश द्रोही बा, ओकरा हाथ में सत्ता ना आवे के चाही। हमार कहे के मतलब ये है। कैसे? ऐसे बाकी ही जरा के हाथ देश के सत्ता नहीं आना चाहिए, बाकी ही जरा के हाथ देश के सत्ता नहीं आना चाहिए, बाकी ही जरा के हाथ देश के सत्ता नहीं आना चाहिए। हमरा गाँव में एगो कर खाना चाहिए, आ काम पब्लिक के रोजाना चाहिए। हाँ, कि गाँव में एगो कर खाना चाहिए, आ काम पब्लिक के रोजाना चाहिए। यूपी बम्बे बिहार दिल्ली,
बिहार दिल्ली, ए सरकार जी तोहके बनाना चाही। हमरा गाँव में एगो कारखाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। कि गाँव में एगो कारखाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। बेरोजगारी के कम करी सर। हई चाचा पापा से बचा के रखी महोदय जी अपनी ईमान जी। रउए अधीन बा बच्चा बच्चा, आदेश के सारा जवान जी। हमार सरकार से विनती बा कि हई चाचा पापा से दूरे रहस। हई चाचा पापा से जितना दूर रहम रहुआ उतना रउर के ईमान चरित्र और सब कुछ बनल रहे, बरकरार रहे। चाचा पापा के ह ई सब लोग जानता, हमके बतावे की जरूरत नहीं है। हई चाचा पापा से बचा के रखी महोदय जी अपनी ईमान जी। रउए अधीन बा बच्चा बच्चा, आदेश के सारा जवान जी। केहू के बहकावे में आई न धरती के लाल किसान जी। दुनिया के अनमोल रतन बाटे वतन हमरो हिंदुस्तान जी। केहू के बहकावे में आई न धरती के लाल किसान जी। दुनिया के अनमोल रतन बाटे वतन हमरो हिंदुस्तान जी। किसान भाइयों एवं बहनों से विनती है कि आप किसी के बहकावे में ना आए, और जो आपको अच्छा लगे वही करें, और जो आप करें वो अच्छा होना चाहिए। केहू के बहकावे में आई न धरती के लाल किसान जी। केहू के बहकावे में आई न धरती के लाल किसान जी। दुनिया के अनमोल रतन बाटे वतन हमरो हिंदुस्तान जी। पहले शिक्षा में करी सुधार, कहीं गरीब के लइका न हो जाए बेकार। केहू रहे न बेरोजगार, दिही रोजगार धराई। आ बेटी के शादी वाली मैटर में दहेज पैसा के दिही हटाई। हमार सरकार से विनती बा कि जौन दहेज प्रथा चलत आ रहल बा, एके दूर करी। ई भ्रष्टाचारी और बहुत गलत हमनी के सोच बा। ई सोच के बदले के हई हमनी के नजरिया के साफ करे के चाही। और सरकार से विनती बा कि रउआ कौन ठोस कदम उठाई। हई चाचा पापा से कुछ नहीं खे होके वाला बा। आई हमार पहला शर्त बा, पहले शिक्षा में करी सुधार, कहीं गरीब के लइका न हो जाए बेकार। केहू रहे न बेरोजगार, दिही रोजगार धराई। आ बेटी के शादी वाली मैटर में दहेज पैसा के दिही हटाई। मिले न नौकरी लोग धरता टोकरी, सही इंसाफ करे वाला कोर्ट थाना चाही। सही इंसाफ करे वाला कोर्ट थाना चाही। तो हमरा गाँव में एगो कारखाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। तो गाँव में एगो कारखाना चाही, आ काम पब्लिक के रोजाना चाही। हम कहिले मन से सभे भाई बहन से, हमरा वीडियो के इतना फैला द, डायरेक्ट मोदी जी के मोबाइल में पहुँचा द। भैया हम मुरारी सिंह, नमस्कार प्रणाम। हमके जाने वाला और ना जाने वाला सभी भाई बहन के, और जितना भी लोग हमारे वीडियो देख रहा बा, सबसे हमारे हाथ जोड़ के विनती बा कि ये वीडियो के शेयर करी, ताकि देश के कुछ प्रॉब्लम हल हो सके। और हम फिर आवतानी रहुआ के नेक्स्ट वीडियो लेकर के। अगर अच्छा लगी तो हमके आशीर्वाद दी, प्यार दी, और वीडियो के शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी, और कमेंट करके जरूर बताई कि वीडियो रहुआ के कैसा लगा।